2024 चुनाव के तीसरे चरण का दिन है मैं देश भर के सभी मतदाताओं को और गुजरात के मतदाताओं को भी मन से विनंती करना चाहता हूं कि बढ़ चढ़कर लोकतंत्र के इस महोत्सव में हिस्सा ले स्थिर सरकार सुरक्षित देश समृद्ध देश गरीब कल्याण और भारत गौरव को समर्पित एक सरकार चुनिए एक ऐसी सरकार चुनिए जो भ्रष्टाचार के खिलाफ हो गरीबी का उन्मूलन करना चाहती हो आत्मनिर्भर भारत बनाना चाहती हो विकसित भारत बनाना चाहती हो और पूरे विश्व में हर क्षेत्र में भारत को नंबर वन ले जाना चाहती हो आज इतनी चिलचिलाती धूप के बावजूद भी अब तक बहुत उत्साहजनक वोटिंग के ट्रेंड मिल रहे हैं जहां तक गुजरात का सवाल है करीब करीब 20 प्रतिशत वोटिंग ढाई घंटे में ही गुजरात के मतदाताओं ने समाप्त किया है मुझे पूरा विश्वास है देश भर में आज जहां जहां मतदान है वो सभी मतदाता और गुजरात के मतदाता एक ऐसी सरकार चुनेंगे जो स्थायित्व तो भी देगी सुरक्षा भी देगी समृद्धि भी देगी गरीबी से मुक्त भारत बनाएगी मैं आज के लोकतंत्र के इस पर्व के अवसर पर सभी देशवासियों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और फिर से एक बार पूरजोश वोटिंग करकर लोकतंत्र के इस पर्व में हिस्सा लेने की अपील करता हूं आज देश में तीजा चरण न मतदान है गुजरात की वधेली पच्चीस से पच्चीस सीटों पर આજે મતદાન થવાનું છે હું ગુજરાતની જનતાને અને વિશેષ કરી ફર્સ્ટ ટાઈમ વોટરને અપીલ કરવા માંગુ છું કે એવી સરકાર માટે આપણે સૌ વોટિંગ કરીએ જે દેશને સ્થિરતા આપે સુરક્ષા આપે સમૃદ્ધ બનાવે ગરીબનું સંપૂર્ણ ઉન્મૂલન કરે અને વિકસિત અને આત્મનિર્ભર ભારતની રચના કરે એક એવી સરકાર આપણે ચૂંટીએ જે સમગ્ર વિશ્વમાં દરેક ક્ષેત્રમાં ભારત નંબર વન બને એવી સરકાર અને એવા પક્ષ માટે આપ સૌ વોટિંગ કરો એવી મારી આપ સૌને અપીલ છે લોકશાહીના આ મહોત્સવમાં સૌ ગુજરાતીઓ દર વખતની જેમ રંગે ચંગે ઉત્સાહથી ઉમંગથી ભારી સંખ્યામાં વોટિંગ કરે અને અંતે આપનું વોટિંગ જ ભારતના વિજયનું કારણ બનશે એનો મને વિશ્વાસ છે